अरे नदिया के तीर पार ओ पहाड़ के, झुर झुर झुरकी नरवा के जिहाँ धार हे, हमर गाँव हे, हे पार ओ पहाड़ नदिया के तीर। हे डोकरा। हाँ। इहाँ के मालिक ला बला। वो बाहर गे हे यार। तैं कोन हे? मैं नौकर हूँ, बैठ। ओए, आ गए। राम राम मालिक। एक बात बता, तोला कोनो नहीं मिलिस, ये साले बिरबिट काला संग शादी कर ले? अरे मोर संग करते तो फायदा होतिस। अरे मैं अपन पूरा संपत्ति तोर नाम कर देतेंव। अरे रे रे, मोर कैसे उदबक आदमी हे भाई? काबर? तोर उमर ला देख अउ लइका के उमर ला देख, अउ शादी करहूं कहिथे। अबे तो डोकरा के दिल नहीं होय का बे? एमन कोन हे? ये सब मालिक हे। सबेच कोनो? हाँ। अउ ये कोन हे? ये हे मोर डौकी के बेटी। अउ ये हर? ये हर हे एकर डौकी। No, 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 no. अउ वो कोन हे वो हर? वो हर हे मोर समधी के बेटा। कंफ्यूज कर देथे। अउ ए कोन हे? ए हा, समझ ले, एकर मामा हे। सबेच ला मालिक हे। अउ ए कोन हे? ये हा, ए टुरा के मामी सास हे। कहाँ रे? अउ एक छेम खड़े ते हे। ये हा, ए हा एकर डौकी के भाई। नहीं समझे? ते कोन हे दादा? ले, बता। ओ भैया, सुन, मैं बता। ये हमर पिताजी हे, ये सब हमन के फैमिली हे, हम सब मालिक हन, ठीक? अच्छा। हमार बाबूजी के एक्के ठो सिद्धांत हे, जैसे मोर पापा हा मोला पढ़ा के टीचर बनाइस हे, वैसने महूँ अपन बेटी ला पढ़ा के डॉक्टर बनाए हंव। अब आप मन ये बताओ, ये बात ला आप मन ला का शिक्षा मिलिस? हाँ, हाँ, दीदी, जान डारे हूँ। जान डारे। मोरो घर में एक ठो बेटी हे। हाँ। अब महूँ पढ़ाहूँ अउ मस्त शिक्षित बनाहूँ। जेकर घर के हे नारी शिक्षित, ओकर पूरा परिवार सुरक्षित।